माय डियर हस्बैंड, नो? ये, वाह। दांतो इसने हो तो बड़े बड़े। मोर असन कहा था। तब अभी हम बनाए प्याजी भजिया, मिर्ची भजिया। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज पानी गिरे रहिस हे तो मौसम थोड़ा ठंडा ठंडा है, मोर तबीयत भी ठीक हो गए, एकदम चंगा हो गया हूँ। अउ संगवारी हो, अभी ना पानी गिरे के उपलक्ष्य में ठंडा, मतलब ठंडा गिरे रथे ना, गिरे रथे मतलब पानी गिरे रथे तो ठंडा लगथे। तो वो उपलक्ष्य में मतलब मन करथे कि कुछ गरम गरम हो जाए, कुछ गरम गरम खातेन बनातेन, जैसे भजिया अउ कुछ ऐसे टाइप से। तो हमर घर में आज भजिया बनत हे। कौन सा भजिया, तेला आप मन ला ले जाके दिखात हूँ, एकदम मन पसंद वाला। अउ ये भाभी भी आए खाए बर, ये हमर हाड़ा भाभी, ये मतलब पूजा भाभी, ये हमर दाई, ये पापा बनात हे मस्त। या, ये खतम हो गए। ओला जानत हूँ। तब अभी हम बनाए प्याजी भजिया, मिर्ची भजिया तैयार। मिर्ची भजिया निकाल रहेगा, मैं भी दिखाऊँ कहत रहूँ मस्त। ये दो दो ठन ने सबो जन बर। खब बड़े बड़े हो। तो मिर्ची भी इतने नहीं, इतना बड़े बड़े। बड़ा बड़ा मिर्ची है। मस्त दिखत हे। अभी मस्त खाएंगे। आमचूर डला है? हाँ। गाँव डाहन के इहे मन म खाबे तो आमचूरे नहीं रहे। ये होटल मन म खाबे तो प्याजी भजिया। ये मस्त डला के ये। यही लास्ट है तहन खाबो। यही लास्ट बना तहन खाबो कथों। ते किसे उखरू बैठ गए एकदम। जय जोहार संगवारी हो। के गाँव करबो? एक बार क्या मतलब ते मोटा हम नहीं रखे रहे। बोल डरे इसमें। हाँ। हमेशा समझाते रहूँगा आपको। का? का? कुछ नहीं। कुछ नहीं। देना था छोटे छोटे। हैं? छोटे छोटे मतलब घूम देना। बना थे कि देखा थे का? जो। एने संगवारी मोर वीडियो देखथे लेकिन लाइक नहीं करे। वाह, करथा तो। कब करे है? वो दिन पापा करिस हे। सबला करे हो। नहीं कर, पापा ते करेस ना? देख ना, झूठ बोलत हे। करथो ना। झूठ बोला संगवारी हो, सब करथो, ये झूठ बोला। खपरिक मन वइसने होथे। अउ दांतो वइसने हो तो बड़े बड़े। मोर असन कहा था, मोर दांत मन हवे वइसने बड़े बड़े, बड़े हे एकदम दांत भाभी। ले भाभी, हाँस तो। एक बार। हाँसा तो लेकिन होती दिखा था, ते लीडा हाँस दे। एक बार। ही, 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 ही। और देखा तो उधर। अब बड़े बड़े, अब बड़े बड़े दांत हे। मोरे असन नहीं दे, सामने के दू ठन आवे, तइसने आवे भाभी के दांत हे, ओकर पूरा दांत हे। छे। गणेश खपरी करके गांव हरे, डोंगरगांव से आगे पड़थे, कुमरदा साइड में, हमर नानी गांव साइड में, उही तरफ के हरे भाभी हे। मतलब ना, ये ऊपर डाहन दिखाओ ना, कई बार तुमन देखे हो, रात के वीडियो बनाथो ना, तब तो उहिंचे रथे भाभी ऊपर में। ये वाह, दे देख ना, मोला दिखात हे, खात हे कि खा गा। पूछत घलो नहीं है, देवा ला देख ना। भाटो बनाए हो। भाटो ते भैया ते अंते ते कथा ते खुदे। वाह। ओ का? देख ना। पूछत घलो नहीं है, खाबे का देवर, इसे कि नहीं खान भाई का। बोला तो तब पूछत है। तोला पूछत भी नहीं लगे, सबसे पहले तीन छह खाबे। सबसे पहले कौन धरे है? धरे हमें खाए फिर चालू नहीं करे हो। पकड़े हस, खाए का भी चालू करबे ना। ओत में बनात, वीडियो बनात हो तेकर सेती तेनी ये करे, नहीं तो अभी तक खाए के चालू हो जाए रहते। ओ, ऐसने वाले तय हो, ओ, देख ना। एक जन सूते हे दे, परी बाई सूते हे हमर। जीजा खावत हे दे। एला देख ले, हाथ गोड़ ले खात खात आवत हे। सबले बड़े त इही हवे। हदरही, हदरही। का, का, का? का के, एक बार बोल तो। बोल ना, बोल ना। बोल ना। बाप रे, पति देव। प्याज वाले मस्त लगा। सुन ना, आज तक कभू इसने कहे? तब खाए मिलथे तो दुनिया कथे, नहीं मिले तो कोई नहीं करता। कब के? मैं नहीं सुने हूँ, कब के इसले बता चल। है ना वो, कहाँ चल दे सब? देख, पूजा भाभी से सीखे कर, कितना मस्त कथे भैया ला, माय डियर हस्बैंड, इसे कही। नौ, ये, वाह। काय हो? नहीं कहस का? नहीं कहस? ए जी, ओ जी। ए, आ दे, होशियारी मारत हे। आदल देख ना, कच खात हे। हम खाबो ना, गरम गरम हे त जानथस, गरम नहीं खिला। ये वाले भजिया होही गरम। कैसे दिखथे हो? एकर डिजाइन बड़ा जबरदस्त हे। तेल थोड़ा ज्यादा हे। अब पीठ निकालिस तेकर सेती। ते खुदे खात हस त। देख महूँ ल भांटा लू। काय करबे राख के? दूसरा खट्टा बारी बनेगा, खट्टा बारी। आज के भांटा, हमर आज के भांटा ल देखो, कैसे बने रहिस। काय हो? ते काला? काय मिर्चा? त मिर्चा भजिया था, मिर्चा नहीं चाहिए। बोल ना। वाह, हाथ देगा। कहा चीज के खाएगा? आ जल्दी, आ जल्दी। हाँ। तो हमेशा अलग करथे, जानथस ते। ऐसे देखा। कैसे देखा? एक आए। मिर्ची भजिया। मिर्ची भजिया। कैसे देखा? मिर्ची भजिया। अरे खा भजिया, आदमी खाए में। तो पापा ले हम हाथ से खा। ओला देख दे रे। तोर राहत ले पापा बनाइस हे सोच। अब मोर पति देव करत। ऐसे बनाते हो। पति देव। मोला बनावे के लिए अपने बनाए बैठ गए। ते जाए रहे घूमे ल तनी। हमेशा कहाँ गे रहिस हे? ते पक्ष नहीं लेवे, ते फेर ओकर बहिनी नो हरस। दिन बाद। साल भर बाद। का कथस? 5 दिन बाद। जोर से थोड़ा, थोड़ा जोर से। रेडी, वन, टू, जोर से, जोर से, जल्दी, जल्दी। चलो संगवारी हो, मिर्ची भजिया खाथन। और आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए हो तो लाइक कर दो, चैनल में नए हो सब्सक्राइब कर दो। तो मोरो कन मिर्ची भजिया बड़ी जान हवे। तो आज बर बस इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो पर। मछली असन दिखत हमन खान नहीं। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।